पाए रे, देख ना, देती होही। रहा ना बे, देखत तो हँव, नइ दिखत हे ती। अरे, दुए ठा पाबे, पुटुक संग मा हो जाही मस्त। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, ए दे, ए दे, ओए पार हे? हाँ, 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 तो। इती आ, थोर थोर आ इती, इती। कइसे भैया, तुमन का कह रहे था? दिखत नहीं बे, डोड़का सिलाथन तेला। देख ना बे, ए दे तो हे, अभी टोरे नहीं सकत हे। अरे, रहा ना, देखत तो हे। जा, जा। भैया, तो जल्दी आ, देख तो तोर बात में तो। हाँ, रुक, आत हँव। काय बात हे रे? अरे, बैठ तो भाई। ए, काय बात हे? बैठ तो रस्सी रे। मोला पता हे का? तीन दिन 9 टका आज गणेश भगवान आही। ले, मैं दुकान जात हँव। हाँ, ले जा। हाँ हो सिरी, हमन गणेश वणेश मढ़ाथन का हो? हाँ हो, टूरा मन के सलाह ले बर लागही। कइसे कहत हे टूरा मन? तू ठीक कहत हस, दुए झन म तो नइ बनाए। हाँ, दू झन म नइ बनाए ना। वइसे आज कै तारीख हे हो? आज 24 तारीख हे तो हो, वो 3 दिन के गल गणेश के। कइसे हो? ए मेर का सोचत बइठे हा? आहो, सोचे वाली बातें चेता, लेकिन तू आ गया ना, अब बनिस गे। अब बात ह बन जाही अब। देखा, हमन कहत रहेन सिरी दुनों, मस्त हे, 3 दिन के गल गणेश चतुर्थी, त हमन गणेश मढ़ाबो कहत हन, आखिर म हमन के समिति हवय, अउ तू इच्छा अध्यक्ष हे। हाँ, हाँ। हाँ, त फेर? हाँ हो, लेकिन टूरा मन तो अभी भूथियारी जात हे। हाँ, त हमेच मन नइ सकबो। हाँ, ए ठीक कहत हे, चंदा मांगबो घरो घर, 50-100 दी तहाँ हो गे। हाँ हो, लेकिन तीने झन कहाँ सकबो हो? हाँ, कइसे नइ सकबो? बेशक मुसवा नइ मढ़ाबो, लेकिन गणेश भगवान ला मढ़ाबो। तो सक जाबो। हाँ, कइसे नइ सकबो हो? 3 दिन बाँचे हे, आज चंदा उकारी, काल सजावट कर देबो, परसों गणेश भगवान ला लान के मढ़ा देबो, नहीं यार? हाँ। कइसे नइ सकबो? चला, चला। चला। देखा भाई, महिला घर हे, कोई गड़बड़ी मत कर। हाँ। ये काकर घर हे यार, देख तो चिल्ला। रामा चिल्ला। कहाँ गे हगो? देख ना बे, सिरी ता चिल्ला। कहाँ हगा? कहाँ गे हगो? का होगे जी? काबर चिल्ला होवत हे? ए भौजी, तैं? का काम हे जी? जल्दी बोला। अजी, हमन गणेश मढ़ाबो नहीं यार। हाँ यार। ओकरे चंदा मांगे। त कै रुपया लेथा जी चंदा? ज्यादा नहीं, 200 लेथन जी। वइसे भौजी, तुमला मैं कभू हमर गांव में देखे नहीं, नावा आए ह का? ये छोकरा मन कर रही है तो मोह ली। 200 ना? हाँ। हल धरा। वइसे तुंहर घर के भैया का नाम हे? नाम लिखे बर लागही ना। हमन संस्कारी बहुवन, हमर घर अपन डउका के नाम नहीं लेवय। त तुंहर डउका के बल त मोर नाम लिख दं। का बात हे का? पूरा प्लानिंग के साथ आस का रे? अभी चंदा उकारी आए हन, धन जमाए आए हन। ना बे, थोड़ा ट्राई करके देखात रहे। भागता धनिया करल। ए, जाथन, जाथन। जाथन, चला बे, होगे। कहाँ गा? कहाँ गा? हाँ, हाँ। ए, इच में रुका ना मना जी। हाँ। बैठ जल्दी आवा गा। जल्दी आबे। देखा यार, जल्दी बुलावा। हाँ, हाँ। कहाँ गा? निकलान गा। आय? हाँ, वो का झिन के होइसे? ए, अब जाके छोड़ के। ए, आना गा, जल्दी गा। काय होगे बे? गणेश मढ़ाबो गा, चंदा मांगे आए नोकरे बा। कतेक लेथा चंदा? 200 से स्टार्ट हे, ओती तक कत्तो दे, 2500, 3000, 4000, 6000। नहीं यार। हाँ यार। बाप रे। अब बड़े हो जात यार। ए, वो ह कतेक के गा? अब महंगाई ओला देख, महंगाई पूरा जमाना हे। अब मैं तो एको रुपया नहीं धरे रे। देख गा, हमन गांव से लागत पैसा मांगत हन, तोर से जतको हो सके ओतका दे दे। जिद्दी नहीं तीरतन हमू। हाँ। हाँ, तो मैं काय करा? अउ ए सब म मैं विश्वासेच नहीं करा। अउ रही बात पैसा के, मैं 1 रुपया नहीं दूंगा, तुमन ला जो उखाड़ना उखाड़ लेवा। नहीं दस पैसा? धरा कपिल धरन। एकर मजा ल मैं अभी बता दूं। नहीं दस पैसा? नहीं दूंगा, जा। ए लो, दे दो तुम 200, अउ तुमन जावा। नाम ले बता दे। सुस्की राम। सुस्की राम। चलो, हो गया ना? चलो। राम। चंदा। अरे खतरनाक लोग हैं। चंदा मांगे आए हन। हमर घर कोई चंदा वंदा नहीं रहा। अउ गणेश के चंदा मांगे आए हन। हाँ, मैं नहीं दंव। अब भंडारा अउ कराथन। बेटा, मन में लड्डू फूटा। हाँ, हाँ। ए ले धर। गए 10 रुपया। अउ भंडारा में मटर पनीर बनवा, हाँ। एमा 5 रुपया मिला देते तो बफर सिस्टम रख देते। तो हम मजा आ जातिस नी। ए, हाँ, सरपंच के घर बने चपोहा ठीक हे, 1000-2000 तो मिल जाही। ताकि हमन के फायदा हो जाए। बने बनाही घर ला। नहीं बनाही साला घूसखोर हे, पूरा पैसा खा देथे। चिल्ला तो सरपंच। काम ला कराए नहीं। कहाँ जी सरपंच? आ तो, आ तो। 1950 होत हे। ए, बताओ यार, कैसे आना होइस? ए, लइका गणेश मढ़ाबो कहथन गा। हाँ। ओकरे बर ना गणेश के चंदा मांगे। ए, त कतेक कतेक उकारत हे यार चंदा ला? 200-200 तो उकारत हन गा, गासा लागत। तैं सरपंच हस, तैं एको 2000 दे दे। कहाँ यार, अभी खाए बर दाना नहीं हे, अब तुहू मन रंग रंग गोठियात हो। मोरो करा 200 ले लो यार, अभी गरीबी स्थिति चलत हे, रोड ला पास करवाए हे ना, तेकरो पैसा भी नहीं आए। तुहू मन समझे कर। हे, उसना कहाँ बनही गा? कम से कम 1000-1500 तो दे। कहाँ पैसा यार? नहीं पतियाव। ए दे देखा। ए दे देखियो। ए दे देखा। अब सरपंच तेकर मतलब भरे तो नहीं गा पैसा। हगा सरपंच, ए दे पापा तोला पैसा देब कहिस इंदिरा निवास के। ये दोगला आदमी है। उद्घाटन में पहुंच जाबे। हाँ। तो भौजी ला आरती धरा के भेज दे।